हरे कृष्णा. एक मिनिट माताजी, स्क्रीन शेअर करतो. एक मिनिट माताजी. हरे कृष्णा. एक मिनिट माताजी, अब शेअर करता सर. हरे कृष्ण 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 हरे हरे, Hare Krishna, हरे हरे Hare कृष्ण. Krishna, Krishna Krishna, माताजी. Hare माताजी, थँक्यू म्हाका हे अपॉर्च्युनिटी दिलेल्याक. आणि मागेले म्हाका हे भागवत टीम, भागवत कोंकणी टिमाचे म्हाका हे सेवा पदे पदे मेळ्ळेल्या कसं ऍक्च्युली आभारी. ताजे निमती थोडे ना जाल्यार आमी बसून असणे स्टडी करता स्क्रिप्चर्साक. एक इंटेन्शनल स्टडी जाता. थँक्यू सो मच ते हे अपॉर्च्युनिटी दिलेल्याक. आणि हांवें हे जस्ट अ मिनिट माताजी, कॅमेरा ऑफ असतो. कॅमेरा ऑनच मार माताजी. हरे कृष्ण माताजी. Krishna this. मग कॅमेरा अच्छा. ओके. Wait, wait, wait. Atas. आता ओके. मग हे अपॉर्च्युनिटी दिलेल्या थँक्यू, धन्यवाद अगं. आणि महेश प्रभू, जे मुरली प्रभू कडेच्यान म्हाका हे अपॉर्च्युनिटी पदे पदे मेळ्ळेले तांकांय खूप धन्यवाद. आणि हे आयले हांगा आयले सगळे भक्तादिक लोकां कडे कडेच्यान म्हाका हांगा म्हाका एक अपॉर्च्युनिटी दिलेल्या मस्त खूप खूप थँक्यू. हरे कृष्ण महाराज. ओके. आजचे ओके. राम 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 हरे. आजची टॉपिक असा भागवत प्रवाहाचे नसते द स्टोरी ऑफ टू गर्ल्स. दोन दोन चल्ली म्हळ्यार हांगा युजली हांगाचे पूर हे एक हिस्ट्रीन जाऊ नाटकांत सगळे चड यूज करलेले हे यूज करलेले स्टोरी हे म्हणत. ययाती महाराज म्हणजे आम्ही सगळे ऐकायला उरका. एस्पेशली आम्ही ट्वेल्थांत असताना मागेले कन्नडा बुकांत, कन्नडा सब्जेक्ट्सांत 11th की 12th तेजे नाटक मागीर रुपांतरा उरतशील तितले हे चड जन हे आमगे मस्त चड जन लोकांक हे ऐकायला उरता स्टोरी. ययाती महाराज आणि देवयानी महाराणी हेंगे सगळे लोकांना ऐकायला उरका आमी. जाल्यार आमी ते नाटक रुपांत आयकलां. आमी हांगा हे एक ते भौतीक विचारधारेन लोकांन बनिल्लें एक नाटक ते. जाल्यार आमी एक हांव मागेलो प्रयत्न असे करता की कर्कमण आस की ताजे निमती आमी एक आध्यात्मिक तरेचे रस जो ताजेचे एक कसले एक संक्षिप्त आमी हेची टेक अवे कसली घेवन वचयत आमी घराक हे स्टोरीचेर म्हणून आमी आजचे हातून अर्थ कंगेत ट्राय करूया. आमकां लास्ट सगळे सेशनांत आमगे 9th कॅन्टोचे लास्ट चॅप्टर सांगतात नेमके हे गुजे लागी लॉर्ड ब्रह्माचे अत्री ऋषी आयले. अत्री ऋषीची न्ही चंद्रदेव आयले. चंद्रदेवान बृहस्पतीले भायलेक किडनॅप करून थ्रू असं तिगे थ्रू तिका तारा थ्रू चंद्र आणि ताराचे तांगे कडेच्यान असणे पुरू रावस आणि मागीर आयुष आणि नहुषाचे ययाती महाराज आयले. आणि आजच्या स्टोरीन कशी यदू, तुर्वासू, ध्रुव्य, अनुपुरू हेंगेलू एक संक्षिप्त वर्णन असा. सो हे युजली आम्ही सूर्य वंशाक असणे रघुवंश म्हणतात आणि चंद्रवंशाक असणे यदुवंश म्हणतात. सो
आता ययातीचेंद असणे यदू वंश स्टार्ट जाता आणि यदू वंशांत असणे कृष्ण जन्म जाता. सो ते वंशाचे ययाती महाराजा ಬಗ್ಗೆ आज आम्ही ऐकूया. सो हांगा आम्ही ययाती महाराजाक असणे चार भाव अशिल्ले. चार भावान असणे विंगड विंगड डायरेक्शन म्हळ्यार चार डायरेक्शनांत असणे तांगेले राज्याचे आडलीत समष्टीक पटवून दिलेले. ययाती महाराजांना असणे शुक्राचार्य दूर झालेले असणे देवयानीक लग्न जावन आणि ताजे थंय जाले. मागीर हांगा महाराज परीक्षित हे सुखदेव गोस्वामी सांगता नासते महाराज परीक्षितांत विचारतात की शुक्राचार्य ब्राह्मण जातीचे आणि महाराज ययातीचे क्षत्रिय. म्हाका हे अर्थ कंगेचे आस की हे प्रतिलोमा लग्नांत असणे चड जेवन असणे दोन तर विंगड जातीन लग्न जाल्यार दोन तरांचे अ, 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 दोन तरा इक्वेशन होतं. एक अनुलोमा इज एक्सेप्ट म्हळ्यार अनुलोमान होड जाती आशिल्ल्यो चेल्लो होड जातीच्यो आणि सान जाती म्हळ्यार हांगा कास्ट म्हणचेकूच जाना ऍक्च्युली कास्ट इज अ रॉंग वर्ड. जाती म्हळ्यार एव्हरी वर्णाक सगळे एव्हरी वर्णाक असणे एक प्रोफेशनल ड्युटीज एक ऑक्युपेशनल ड्युटीज उरतात. ते ड्युटीजान ती तांकां मोक्ष प्राप्त जाता उरता. सो अनुलोम म्हळ्यारच न्ही वैरचे जातीचे दादल्यान न्ही तग्गूचे वर्णाचे चलीक कसले लग्न जाल्यार ताका अनुलोम विवाह म्हणटात. प्रतिलोम म्हळ्यारच न्ही वैरचे जातीचे चलीन न्ही तग्गूचे जातीचे तग्गूचे वर्णाचे चेल्लोक लग्न जाल्यार न्ही ताका प्रतिलोम मॅरेज म्हणतात. जाल्यार चड जन आमी आमी हे पळयलां चड जन आमी युजली पळयतात की चलो चड जन हायर एंडात उरतात आणि चलया एजान सान उरता जो तांगे प्रोफेशनलिझम सान उरता. चड जन कदा युजली मायंडसेट ऑफ एक बायल मनशाल मायंडसेट कसे दादल्याल कसे मायंडसेट उरता तांकां ते लीड करचे मायंडसेट उरतात. तशीच दादल्या बायल मनशाल मायंडसेट उरता ओबे करचे. सो युजली आम्ही पळयला की लग्न अशी जात की चड जन एज्युकेटेड लोक एज्युकेटेड जो कसला आमी व्हॅल्यू करतात पण ते चड वयरचे लोकांकडे दादलेल्या केले चड उरता. सो आम्ही आजचे इक्वॅलिटीचे ट्रेंडांत आम्ही हे विसरून वतात की सायकोलॉजी ऑफ अ वुमन की आम्ही बाय डिफॉल्ट वी कॅनॉट एक्सेप्ट ऑर वी कॅनॉट सी आमगेले हजबंड जो कोण आम्ही कोणाक लिडर म्हण समजून घेतात तांकां आमी हिरो म्हण समजून घेवता. ते बाय डिफॉल्ट तुम्ही आम्ही तांगेले क्वालिटीज कमी असल्यार आमी बाय डिफॉल्ट पळोवचे घेना आणि कंच क्वालिटीजाक आमी व्हॅल्यू करतात. अकस्मात तो ब्राह्मण असल्यार मला ब्राह्मण प्रवृत्ती असल्यार म्हाका हांव ते कंच वर्ण कसले नॉलेजाक चड व्हॅल्यू करता जो रिनाउन्सिएशन मागीर एम ऑफ लायफ विंगड उरता ब्राह्मण प्रकृतीच्या आयल्यार. जाल्यार बायल मनीस असणे एक क्षत्रिय प्रकृतीचे आयल्यार असणे तांक ती ब्राह्मणाक व्हॅल्यू करता बाय डिफॉल्ट ब्राह्मण लोक असणे तांगे निमती एक जगताचे पीस जगताची पीस म्हळ्यारच न्ही एक तरेचे स्कॉलर्स ती एक तर पहिलीच्या काळाक असते ते आर दे वर पेड स्कॉलर्स म्हळ्यार तुम्ही कसले हे सोसायटीक असणे ज्ञान दिवन तांकां प्रनाउन्सिएशन दिवचे दारी तुमगेले हे कसले तुमगेले ड्युटी आशिल्ले तसले लोकांक न्ही क्षत्रिय लोक जावं शूद्र जावं वैश्य ते सगळे लोक तांकां पांय पडतात. तांकां तशी अल्टिमेट गोल असणे जावं मोक्ष न्ही ही लोक हांगे पूर्ती जीवन ती लोकांन ते रेनॉन्सिएशन जो मोक्ष प्राप्त करचे घातले वता. सो तशी ब्राह्मणाचे लोक न्ही युजली क्षत्रियाची चली दिताले बाय डिफॉल्ट ते आम्ही ॲज अ सोसायटी तशी आसा. ताचे खातीर असणे युजली हे बाय ट्रेंड आस की आम्ही कितले एक मिनिट बाय ट्रेंड आसात की आम्ही हे बायल मनशेक असणे आम्ही चड जन आमगे किंत चड वयर आशिल्ले लोक असणे लग्न जेवचे ट्राय करतात आम्ही नॉट ओन्ली वेल्थ
कोण आम्ही वेल्थाक मॅने व्हॅल्यू दितात ती लोक वेल्थाक वतात. कोणाक असणे नॉलेजाक सुपिरियर समजून घेतात ती लोक नॉलेजाक वतात. सो तशीच असणे आम्ही हांगा या देवयानी देवयानीची शुक्राचार्याल धू असलेल्या का ती ब्राह्मण झालेल्या का नाही. आणि अन ययाती महाराजसनी क्षत्रिय जालेल्या कसनी हंगा देवयानी महाराणीले होड उच्च दर्जाशे जलावरी देवी हंग लग्न झाले कसल्याक अशी लग्न झाले म्हणून क्षत्रिय हंगा परीक्षित महाराज विचारतात. मागीर असणे सुखदेव गोस्वामी सांगतात की एक दिवस असणे वृष पर्वाल दू झालेले शर्मिष्ठा शर्मिष्ठा आणि देवयानी महाराणी असणे ते दोघू लोक असणे बरे फ्रेंड्स असे. ती दोघं लोक जरा शर्मिष्ठा कसणे राग मस्त येतात. आणि ती दोघं लोक असणे आणि मस्त ते तांक सुदर नसणे 1000 फ्रेंड्स मस्त मस्त सगळे तांगेल फ्रेंड्स असणे तांगेल पॅलेस वृषपर्वाल दूर जाले शर्मिष्ठाल तांगेल पॅलेस असणे घुत असेले. मागीर असणे ते लोक असणे नावचे कसणे एक नदीकडे येतात आणि नावचे स्टार्ट करतात तांगेले वस्त्र काढ. मागीर एक दुसऱ्याचेर असणे उदक उडोवन ते सगळे खेळता राबतात. त्याच्या नंतर असणे ते करता करता असणे लॉर्ड शिवा आणि पार्वती देवी असणे वयरच्यान ती लोक पास होतात. फटकने पळेल तशी असणे तांक दोघ लोकांक पळेल तशी असणे ही सगळे लोक असणे हे बायल मनशां सगळे हे सगळे चलिया उठून असणे तांगेल तांगेल ड्रेस पटापटा घालून घेतात. आणि तांकां एक नमुने तांकां एक पाय पडचे ते एक आधार उरता एक आमगे किंत उच्च सुपिरियर आशिल्लो भायर थंयच्यान पास जावन वता म्हणून तांकां पाय पडतात. तसे पाय पड मुखार वता नसणे शर्मिष्ठान ते गडबडीन तसणे देवयानी महाराणी ड्रेस घालून देवयानी हे ब्राह्मण चलील ड्रेस घालून घेतात. ते आणि इतलं हॅसल अंत अशी नाही की तिने मुद्दा म्हणून घालून घेतला अशी बेगी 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 मेळलेली ड्रेस घालून घेतात पळय तशी तिने घालून घेतले. त्याच्यानंतर ते पळून असणे शर्मिष्ठाक असणे तिगेले कसले ना तिने तिगेल प्रकार असणे शर्मिष्ठा जो तीन ते कमी जातीचे एक एक पण आम्ही मातेन जाऊन घेतात. आम्ही म्हणतात फ्रेंडशिप आम्ही कोणाक कसले पळोवंक घेनात आम्ही सगळे एकच आम्ही सगळे योशने करतात. तर खंय खंय आमगे नंतर एक प्राईड उरता गो बायले नंतर एक विंगड तर प्राईड उरता हांव हातून सुपिरियर हांव तुगे तातून सुपिरियर. मागीर बहीण सुपिरियर आणि इन्फिरिटी उरता बहीण भावांत उरता खंयचे शोल्डर हे विंगड सगळे फ्रेंड्सांत उरता. सो हांग बरी देवयानी महाराणी आणि शर्मिष्ठाक असले ती लोक बरे मस्त बरे फ्रेंड्स आशिल्ले. जाल्यार ते भितर एक प्रायड उरता ती शर्मिष्ठाक एक प्रायड आशिल्ली की हांव क्षत्रिय मागे निमती शुक्राचार्य आणि मंगे निमती शुक्राचार्य आणि देवयानीले घर चलता आसा ते एक प्रायड आशिल्ले. हांगा शर्मिष्ठाक देवयानी महाराणी कशी आशिल्ली की तिका तिगेल मातेन देवयानी मातेन हे आशिल्ली की शर्मिष्ठा असणे ती कशी काय राक्षस कुलाचे आणि ती आमगे निमते तांगेल जीवन चलता आसा म्हण तिगेले ते माळलेले हे ऐकलेले शर्मिष्ठान कस म्हणले शर्मिष्ठान ड्रेस घालून ट्राय केला आणि हंग आता देवयानीक राग मस्त येईल. तिने एक म्हणले तू एक सुणे कडेचे नसणे कशी सुणे कशी तूप ताणून घेऊन नसणे वेदाक यज्ञाक म्हणचे उरचे तूप ताणून घेऊन असणे खाल्लावर असणे तू मग ड्रेस घेऊन ड्रेस गांग घेतले म्हण तू कसले मर्याद ना की मॅनर्स ना की म्हणजे त्याच्यानंतर असणे ती सांगतात we are among the qualified brahmanas who are accepted as the face of supreme personality of godhead. The brahmanas have created the entire universe by their austerity and they always keep the absolute truth within the core of their hearts. They have directed the good fortune, the path of Vedic civilization, and because they are only worshipable objects within this world, they are offered prayers and worship even by the great demigods, the directors of various planets, and even by the supreme personality of God, the super soul, the supreme purifier, the husband of goddess of fortune. And we are even more respectable because we are the dynasty of Bhrigu. Yet, although this woman's father, being among the demons, is our disciple, she has put on my dress exactly like a Shudra taking charge of Vedic knowledge. सो हांगा तिने सांगले ब्राह्मण लोकांनाच कशी हे युनिवर्स क्रिएट करला
त्याच्यानंतर असणे कशी हे सिव्हिलायझेशन वैदिक सिव्हिलायझेशन वांचून असणे पिढी पिढीक पावयला सोसायटीक पावयला आणि सोसायटी कशी कन्स्ट्रक्ट करला ते सगळे ती लोकांना ते सगळे ती लोकांनाच नाही हे केलं. भृगु महाराजा ऋषीचे डायनेस्टी चालले भृगु महाराजाचे डायनेस्टी ऍक्च्युली बृहस्पती आणि शुक्राचार्याले दुश्मनी होतं. दुश्मनी म्हणा बाय नेचर दुश्मनी होतं. शुक्राचार्य डेमन जाऊ असुराल गुरु जलरसने बृहस्पती देवलोकाल गुरु. सो जलावरी असनी हंग तिकले प्राईड असणे प्राईड मस्त असा हांगा पळोवचें गेल्यार देवयानीले जर तितलो उर नसणे तो ती सांगता तर तितलो उर तुवे मागेले शूद्र कशी असणे शूद्राक अकस्मात आम्ही ब्राह्मणाल पदवीन बसयला कस करतल तशीच तुवे असणे मागेले तुगेल बापूस असणे मागेल बापसू लेगी एक शिष्य म्हण आसा म्हण ते उडगा सोड नका म्हण असणे सांगतात. मागीर सुखदेव गोस्वामी सांगतात की हे सगळं ऐकून असे समिष्टाक असणे मस्त राग येतात तान चापता उरता ती तिने रागांत असणे शुक्राचार्याक सांगता की तू भीक मागतल तू आमगेल घराक असणे आम्ही आमगेल घरा निमती तुगेल घर चलत असा तू कशी एक कावळो आपण जेवणाक राखता पळय तशी तुम्ही लोक असणे तुमगेल घरान आमगेले निमती तुमगेल घर चलत असा म्हणून सांगतात. हांगा आमी हे अर्थ करूं की इंटरडिपेंडन्स कशी वर्णाबद्दी मध्य इंटरडिपेंडन्स आशिल्ले म्हण पयलीं काळाक असणे ब्राह्मण लोक असणे तांगेल मेन काम आशिल्ले वैदिक स्क्रिप्चर जो शास्त्राक असणे जगताक पावोवचे तांगेल काम ताजे निमती तांकां मोक्ष मेळटा ते सगळे आमी सामकेल कामान निमतीच आमकां हे जगत भौतिक जगताचे आमकां निवारणे मेळटा. सो जलावरी असणे आमगेल तशें खातीर आमी काम आमी कसलेंय करनात म्हण सांगचे घेना आमी कस तरी कसले करता उरतात आमगेल मनान जावं आमगेले सो आमगेल शास्त्र आमकां सांगता एस्पेशली भगवद्गीताचे 18 चॅप्टरांत असणे सांगतात की प्रभुपाद परपटान बरयतात की ऑलवेज डू समथिंग कस तरी करात चड जावन असणे जाल्लेले तुमगेल वर्णा प्रकार करना जाल्यार कस तरी एक बरें करता राबत तसं ना करचे असणे तमगुणांत करचे असणे जो ऍटलिस्ट पॅशन मोड ऑफ पॅशनान तरी येता. सो हांगा हांगा आमी हांगा एक दुसरे लोक हांगा शर्मिष्ठान असणे हे सगळे मेळटशे असणे आणि हे म्हणून असणे तिने असणे देवयानी ड्रेसेस सगळे काढ असणे बाहेर दूर उडयले आणि देवयानी कसणे बाईन ढकलून दिले. हांगा भागवत प्रभाचे ऑथर सांगतात की प्राइड अँड फॉल्स इगो इंड्यूस वन into such petty strifes that make even friends end up as lifelong enemies. हांग ती दोगलो बरे फ्रेंड सांच्यान बरे एक दुसऱ्याक फ्रेंडशिप जावन आशिल्ले तांगेले एक प्राइड ते एक प्राइड की तांगेल मातेन काही तरी काही आशिल्ले पळय हांव सुपिरियर म्हण ते बरे इतले वर्षाच्यान ती म्हणनाशिल्ले जाल्यार असणे हे ते एक प्रायडान ते एकल्याक एकले ती लोकांनी असले असले काम करले असले असले उलयले की ते आज ते तांगेल पूर्ती लायफाक ते इन्फ्लुअन्स पडता म्हण हांगा आमी शिकेल. A proud person attributes the glory of one's affiliation to oneself without being qualified and responsible enough to upload its glory. हे सांगता मुखार असणे हांगा देवयानी स्टोरी आमी मुखार आफ्टर थ्रोईंग देवयानी इन टू द वेल देवयानी कसने उदका बाईन तोडून असणे समिष्टा असणे रागान घराक वता ताजे नंतर असणे तेच जाग्यार तेच प्लेसर असणे देवयानी महाराणी असणे ययाती महाराज असणे तेच शिकारीक म्हणायले उरता ते असणे तेच दवाले हे म्हणतात पळय दैविच्यम दैविच्य निमती असणे हांगा तेच बाईन तसने उदक पिवचें वता उदक पिवन असणे उदक पिता पिता पळयतात ती देवयानी पळयतात देवयानी कसं निवस्त्र पळोवन असणे किंग ययाती महाराज असणे आपणाल गांगार गांगेतलेले असणे वयरचे कपडे काढून असणे तीक दितात बीन ते तांगेल मन बरे मनान असणे ती तांगेल हात धरून असणे वयर करतात
ना पहिली कला कसं आशिल्लें, एक पुरुषान असणे एक स्त्री कसनी एका पडल्यार असणे तेज गो उरतले. आनी एक असणे एक स्त्री हांगा गोपी आमी गोपी लिलांत परी गोपी आनी कृष्णान पळय ते कृष्णाक गोपी लोक असणे मागताले एवरीडे, म्हाका कृष्णाक असणे गो कर गो बने म्हण कात्यायनी आनी महाराणी कडेन मागताले. तसले एक गोपी लोक असणे तसले गोपी असणे कृष्णा असणे तांगेले कपडे घेवन वताले. ते ऍक्च्युली तेच प्रेयर्साचे हे वैदिक शास्त्रात सांगला की एक पण असणे एक दादल्या येद्राक आमी निवस्त्र असल्यार असणे ते तांकां गो मानका म्हण युजली दॅट इज फॉलो जालेले रिच्युअल. सो हंग असणे ती सांगता पळय तुवें मला हात धरले आणि तू म्हाका लग्न जावन सोड, यू हॅव एक्सेप्टेड तेजे निमती तू म्हाका हात धरलेल्याक असणे तू म्हागले गो म्हण एक्सेप्ट कर, बायल म्हण एक्सेप्ट करून जाला. आता हेजे निमती म्हाका हांव तुमकां सांगता म्हण आसा की मागे निमती हेजे निमती हेजे नंतर हांव खंयचे विंगड परपुरुषाक हापडची इच्छेंत ना. आणि हे दैव इच्छेंत हे सगळे जालेले ह्युमन एक मनुष्य इच्छेंत नाही म्हण ती ययाती महाराजाक सांगता. मागीर अकस्मात हांव हे बाईन पडना जाल्यार हांव तुमकां मेळना नासलेलें. आनी मागे लेखाचे म्हण एक बृहस्पती पूत आशिल्लो ताका हांवें शाप दिलेला तांणी म्हाका काउंटर शाप दिले की कितले तूं असनी केन्ना एक ब्राह्मणान बायल जाना म्हण म्हाका शाप दिले. ताजे निमती असणे तसे सुखदेव गोस्वामी सांगतात की because such marriage is not sanctioned by regular scriptures, King Yayati did not like it. But because it was arranged by Providence, and because he was attracted by Devyani's beauty, he accepted her request. ಹಂಗ ಯಯಾತಿ ಮಹಾರಾಜಿಕ್ ಹಂಗ ಶಾಸ್ತ್ರ ಪ್ರತಿಲೋಮ ವಿವಾಹ ಪ್ರತಿಲೋಮ ವಿವಾಹ ಚಲ್ತೆ ते अगेन्स्ट आशिल्ले ते टायमार ते सोसायटीत. सो ते टायमार ते एक्सेप्टेबल ना आशिल्ले. तेजे खातीर जाल्यार बरी तांणी हे दैव योजना हे तांणी तिने सांगले सगळे करेक्ट दिसले तेच बाईलाही येवन घेवचे आनी तांणी ताका आपडचे आनी जाल्यार बरी देवयानी इतलें सुंदर आशिल्लें तेजे निमती तांणी ताका एक्सेप्ट केलें. Thereafter, when the king returned to this palace, Devyani returned home crying and told her father Shukracharya. King असणे आपणाले राज्याक गेले तशी असणे हांगा देवयानी महाराणी असणे सॉरी देवयानी असणे वचून असणे आपणाले बापसाक सांगतात शुक्राचार्य की कस कस जालें सामरिश्टान कशी रागांत तांणी बाईन सोडून गेले. अँड एक आणि ताजे निमती एक ययाती महाराजान येवन म्हाका बचाव केले. ते सगळे स्टोरी सांगतात. शुक्राचार्य सांगतात की हे सगळे ऐकून जात तशीच न्ही मस्त नोंदून घेतात. कशी एक ब्राह्मणाक तुम्ही इतले कंडेम करचे जाता, कशी तुमगे मनात इतले राग उरत आणि हे उंच वृत्ती म्हळ्यार वैश्य जावं क्षत्रिय जावं शूद्र हे तांकां उंच वृत्ती प्रोफेशन म्हणटात. ती लोक असनी प्रोवायडर जाल्यार असनी ऍक्च्युअल प्रिस्टहूड ज्यो हे म्हळ्यार ते प्रोफेशनाक उच्चकन कशी पळयले म्हण शुक्राचार्याक राग. मागीर असणे हे ऐकून की दैत्यराज असणे हे ऐकता की वृषपर्वा म्हणजे दैत्यराज तो सम्रिष्टाल बापूस उरता तो असणे हे शुक्राचार्य कंडेम करले मस्त हे ऐकून असणे शुक्राचार्य सांगता की म्हाका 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 हे हे शुक्राचार्य तांकां कर्ज करचे पडटा आनी ताजे कितें पयली असणे तो पायार पडना तांगेले एक भीक मागता आनी ताजे निमती शुक्राचार्य असणे राग असल्या बरी हगूर तो असणे आपणाक आपूण सॅटिस्फाय करून घेवन असणे तो जाल्यार बरी वर्ष करपाक सांगता. माग हे राजा तू असणे देवयानी असणे इच्छे फॉरवर्ड केल्यार असणे हांव तुका फॉरगिव्ह करता. कदाक म्हळ्यार म्हाका हे जगतांत असणे मागीर दुबयक हांव सोडून दिवचें जायना. शुक्राचार्य रिक्वेस्ट आफ्टर हियरिंग हे रिक्वेस्ट ऐकल तशीच न्ही वृषपर्वा सांगतात की देवयानी डिझायर कसले की म्हणून विचारतात. देवयानी त्यांना सगळे लोक कान धरून ऐकत
देवयानी त्यांनी सांगत की अक केन्ना हांव लग्न जाता अकॉर्डिंग टू मागेल मला बापसूल इच्छिन केन्ना हांव लग्न जाता मागेल स्नेहिती जालेले स्नेह समिष्टा मागे बरो वचका मागे बरो काही काही येता आणि मेड सर्वंट जावन वचका ते अलॉंग विथ हर फ्रेंड्स तिगेले हजार वन वन 1000 फ्रेंड्स बरोबर तिगू तशें तांगे बरोबर मेड सर्वंट जावन वचका सो हे एक तरेचे तिगेलेगी तिगे शर्मिष्ठाक असणे एक सांज चुके निमती असणे तिगे जीवन भर तिने मेड सर्वंट जावन काडचे पडले वृषपर्व असणे तो दैत्याले राजा जालेल्याक असणे ताका तागेल राजवरी पडोवची आशिल्ली तेजे खातीर असणे तो हे इच्छेक असणे आपणाले आपणाले इच्छे आपणाले ओके ऑर्डर करन असणे देवयानी शर्मिष्ठाक असणे शर्मिष्ठाक असणे देवयानी मेड सर्वंट जॉन आणि तागे बरो तागेल तिगेले 1000 सर्वंट्स 1000 सर्वंट्साक असणे पेटोवन दिवची पेवन म्हण ओके म्हणटा सो युजली हे असणे हे पयलींच्या काळाक अशी आशिल्ली की एक राणी लग्न जावन गेल्यार असले तिगेल दासी सगळे वताले ते नेक्स्ट तागेले गोवाल घाल आणि चड जावन दासी असले ताईचे तिगेल गोवाले जो राजाले अंडर आशिल्ले सैनिक जावं कोण कोण उरपी तांगे बरोबर लग्न जाताले आणि राबलेले राणी मेड सर्वंट चड जावन राजा बरोबर संबंध दवरताले हे कॉमन आशिल्ले ते काळात त्याच खातीर शुक्राचार्य सांगतात की देवयानी भायर पडता लग्न दिवन वता वता सांगता की कसले उरू शर्मिष्ठा बरो असणे तुवें संबंध देवान घेवन म्हणत ययाती महाराजाक असणे वॉर्न करतात मागीर त्याच्या नंतर थोडे वर्षानंतर देवयानीक बरे चलो जातो तर नाव यदू मागीर तो ताणी तागेले ते सगळे पळोवन जाल तशी तिके एक नमुने शर्मिष्ठाक एक तरी तिने राणीच्यान ती राजकुमारीच्यान ती मेड सर्वंट जाली आता तिने तिका एक क्षत्रिय कडेच्यान अट्रॅक्शन जाता आणि तिकाय चोडा जॉब करता ती वचून ययाती महाराजाक रिक्वेस्ट करता म्हाकाय चोडा जोका ताजे निमती ऍक्च्युली प्रभुपाद सांगता ते कालाक कोण तरी राजा लगी जो क्षत्रिया लगी वचून असले रिक्वेस्ट करणार ते फुलफिल करकशे जस्ट लाईक ते दुर्योधनान आणि शिरकुणी मामान गॅम्बलाक रिक्वेस्ट करले जो रिक्वेस्ट करता तशी पांडवान कशी ऍग्री करचे पडले कसं असं ते क्षत्रियाले सर्टन प्रिन्सिपल्स जो प्रिन्सिपल्स म्हणजे जाणं सर्टन हे तांगेल ते मान म्हणतात पळय करचे उरता ते क्षत्रिय तशीच हांगा देवयानी शर्मिष्ठान अप्रोच केलेला कसने किंग तागे बरोबर संबंध व्हरतात मागीर ताजे निमती ती दोग लोक संबंध दवर तांकां चोडा जाता 3 चोडा जाता ध्रुवय अनु आणि पुरु म्हण मागीर when the proud देवयानी देवयानीक हे जाल्यार गोतोर ना जावचे म्हापशे मागीर ती कैकेनशेन गोजत की शर्मिष्ठाक हेजे निमती हेगे निमती ययाती महाराजा निमती हे 3 चोडा तीक मस्त राग येतात जाल्यार ययाती महाराज ताका रिक्वेस्ट करता वच नाका तू ती घर सोडून भायर बापसुलीक वचूंक स्टार्ट करता तेन्ना रिक्वेस्ट करता त्याला पाय मसाज करता सगळे करनासतना जाल्यार बरी सॅटिस्फाय करची जाना तांकां ती कसलेय करल्यार ती राबची जाय मागीर ती घरा गेली तशी शुक्राचार्याक सगळे सांगता मागीर शुक्राचार्याक मस्त राग येता आणि ती सांगता कितें सांगता की तुका सांगलें न्ही हांव ते एक चली सोडून सगळे तागे चलीक बरोबर वच नाका म्हण मागीर तुगे लस्ट जावं तुगेले कामा निमती तूं इतले तू रॉंग करले म्हण ताका तू कितले तुगे यौवनाचेर अहंकार तुका तू ओल्ड जा जेव्हा तुगेले म्हातार शरीर तुका मेळू म्हण तुका शाप दिता म्हणटा मागीर शुक्राचार्याक पांय पडन ययाती महाराज सांगतात की म्हाका तुमगेले दुवे बरोबर संसार करचे आसा म्हाका तुमी ते शाप प्लीज वापस घेयात तो सांगता तेन्ना मस्त पदे पदे रिक्वेस्ट केले शुक्राचार्यानी ओके तू एक काम कर तू हे
हे घेवन कसले मागीर तुगेले एज ओल्ड एज जेव्हा तुगेले म्हातारपण कोणा बरोबर तरी एक्सचेंज करगे ती अकस्मात एग्री जाल्यारूच न्ही तुगेलेच न्ही हे तुगेले म्हातारपण तुगेले यौवन तुका वापस मेळटलो मागीर ययाती महाराज फर्स्ट तगेले न्ही ताका एल्डेस्ट सन म्हळ्यार यदू महाराज यदू महाराजा कडेन वचून असणे रिक्वेस्ट करतात प्लीज मागेलेच न्ही ओल्ड एज म्हाका तूं म्हाका हे संवसाराचे शारिरीक इच्छे पुरे करचे आसा थोडे इयर्स तूं मागे थोडे वर्षस न्ही तूं म्हाका तुगेले यौवन दिवन म्हाका मागीर ओल्ड एज घे जाल्यार न्ही तो आयकना तो सांगता हांव तुका मस्त मानता आनी मागूच आसा तूं यंग मॅन असल्या तूं यौवनांत असल्या वरी तुका ओल्ड एज मेळ्ळा म्हण जाल्यार आमकां हे यौवन जेव आमकां बरे दीस असल्याक मेळटा की एक पण आमी एन्जॉय करून जाल तशी आस न्ही तेजे इच्छे पुरे जावन म्हळ्यार ते एक अननोन फॅक्टर जावन राबले ताजे निमती आमी ताजे नंतर आमी रिनाउन्सिएशन एक अशी ब्रह्मचार्य एक एज उरता ब्रह्मचार्याचेर ग्रहस्थान आसले आमी आमगेल बायल जो आमगेल गोवा बरो मात्र संबंध उरतात मागीर हगूर हगूर तेच संबंधाचे ते एज जाल तशी आमी रस्ता मागीर संन्यास आश्रमाक वतात कशी हगूर आमी मोक्षा कडे एक सान जर्नी करतात पळय तशी म्हाका हे शरीर मेळ्ळा म्हाका हे ताजेचे म्हाका एन्जॉय करचें आसा ताजे निमती म्हाका कसल्याक एन्जॉय करचें आसा कसल्याक म्हळ्यार मुखार वचून म्हाका मोक्षा कडेन आपणाल दारी करचें आसा म्हाका दिवचें जायना म्हण सॉरी म्हाका तेन्ना परीक्षित महाराज सांगतात की ययातीन असणे असले रिक्वेस्ट असणे सगळे चोलटात तुर्वासू तागेले देवयानी कडेच्यान जालेले आनी एक चोलटाकू करतात ध्रुव्य अनु आणि पुरु हे चारू लोकां कडेन पांचू लोक करतात तातूंत असणे पुरुक वरसने बाकी सगळे लोक ना म्हणतात जाल्यार तांगेले तांगेले एक कॉन्सेप्ट तुर्वासा ध्रुव आणि अनु असणे तांकां मोक्षाचे कसले इच्छे उरना तांकां दिसता की ते यौवन असणे तांगेल इटर्नल आमकां केन्ना आमी यंग उरता तांकां दिसता की हे युथनेस आमगेल एवर लास्टिंग आसा म्हणून आमकांचे यौवन उरू जेवकांचे बरे टायम उरू वायट टायम उरू आमी सगळे लोक आसा न्ही इटर्नलायज करतात ताका कसं तरी वायट जाल्यार आसना आमगे बरो अशीच एज स्टेट ऑफ मायंड आमचें जीवन बरें आसा म्हणून म्हणटात जाल्यार कशी टायमपास जाता पळय आमगेले यौवन वरी वता आमगेले बरे दिवस वरी वता आमगेले वायट दिवस वरी वता सो चेंज जाता राबता ते तांकां तेजेचे अनुभूती नाशिल्ले कसे यदू महाराजाले एक यदू महाराजाले एक हे आशिल्ले की राजकुमाराल तांगेल की तांकां मोक्षाचे बगे म्हळ्यार तांकां एक मॅच्युरिटी आशिल्ली की तांकां कसले प्राप्त करचें ताजे निमती त्यांनी नाम जाल्यार हांगा तुर्वा आसा ध्रुव आणि अनु महाराज हे लोकांना राजकुमार ते लोकांन ते तांगेल यौवन आसता इटर्नल आसा ते हातून ते भ्रमेंत असणे ते लोकांना बापसूक ना म्हणे मागीर ययाती महाराजान लास्ट पूत सान पूत जाल्यार असणे पुरू महाराजा पुरुजे पुरुले बुजून सांगतात की तू सगळे लोक हे तुमगेले होड भावावर तू डिसोबिडियंट जाऊ नका तू तरी तुगे ड्युटी फॉर कर पुरू महाराज सांगतात की तुवें म्हाका हे बापूस जावन म्हाका तू हे शरीर दिला तुगेले रीण पावोवचें जायना हे शरीरान असले म्हाका असले एक भाग्य मेळ्ळा की म्हागे निमतीच न्ही तू कस तरी हांवें हे रीण पावोवचें जाता म्हणून by the mercy of one's father one can get the human form and which can enable one to become an associate to the supreme lord म्हळ्यार कृष्णाले धामांत वच्चे कसनी हे ह्युमन बॉडी एक की कसे द्वार म्हणचे तसले द्वार तू म्हाका दिला तुवें मागलेल्या का म्हाका सोडून दिवचें जात की म्हण ताणी हा म्हण मागीर न्ही son हे पुरुमार सांगतात a son who can act by anticipating what his father wants him to do is first class one who acts upon receiving that his father's order is second class and one who executes his father's order is irrelevantly third class so but a son who refuses father's order is like his father's stool म्हळ्यार अकस्मात एक बापसन सांगलेलं न्ही पटकने करल्यार न्ही ताका तो बरो पूत बरे पूत फर्स्ट क्लास पूत म्हणटा मागीर न्ही सेकंड ऑर्डर अकस्मात हांगा बापून सांगलेले ऍक्ट करून दाखयले तशें
ऍक्ट करचे स्टार्ट करल्यार असते ताका सेकंड क्लास मागीर असणे हे सांग बेसिकली सांगचे स्टार्ट करतात की कोण आयकनात पळय बापसूले तो बापसूल स्तुलाचे समान म्हण असते हांग सांग सुखदेव गोस्वामी हे सांगतात की इन दिस वे महाराज परीक्षित महाराज कशी पुरून असणे आपणाल मनपूर्वक जाऊन असणे आपले बापसूक असणे आपणाल ओल्ड एज दिले आणि ययाती महाराजांनी असणे आपणाला भूताले यौवन घेऊन असणे आणि हे जगताचे भौतिक शरीराचे एन्जॉयमेंट करचे स्टार्ट केले मागे ते ते शरीर घेऊन असणे ययाती महाराज असणे सात आयलँड असणे रूल करून असणे आपल्या बापूस नहुषा वारस आपल्या बापूवर एक आदर्श राजा जाऊन असणे मागीर असणे हे मटेरियल सेल्स ग्रॅटिफिकेशन राबलेले कशी जेवका तशी त्यांनी आपल्याला एन्जॉय करलो मागीर असणे एक गुप्त जागा जाऊन असणे देवयानी असणी ययाती महाराजा बरोबर असणे आपणाले ट्रान्सिडेंटल म्हणजे एक दिव्य जालेले एक आनंद असणे एन्जॉय करत आशिल्ले ते तांदून ते कंचे एन्जॉयमेंट म्हळ्यार आनंद दिव्य म्हळ्यार असणे केन्ना हे भौतिक जगताची परे जाले जो कृष्णाले जो हरिले कडे वच्चे कसं हेच पळय युजली आमी म्हणटात न्ही बायल मनशेल रोल कितलो व्हड म्हणून बायल मनशेन असणे अकस्मात बायल मनशे एक स्ट्रॉंग असल्यार न्ही फुल घर उद्धार जाता हांग देवयानी महाराणी असणी हे ब्राह्मण कुलाचे न्हयलेले असणी तिगेले इन्क्लिनेशन बाय डिफॉल्ट असणी दवाकडे वता दवाकडे समर्पण आशिल्लें कुकिंग ययाती महाराजान असणे मस्त सगळे होम यज्ञ करले हरिक असणे सॅटिस्फाय करचे सो वासुदेव the Supreme Lord Vasudeva, who created the cosmic manifestation, exhibited himself as all pervading by the sky, by the wholes of skies, like the sky that holds clouds. When creation is annihilated, everything enters into Supreme Lord Vishnu, and varieties are no longer manifested. Without material desires, Maharaj Yayati worshipped the Supreme Lord, who is situated in everyone's heart as Narayana and is invisible to material eyes, although existing everywhere. Although Maharaja Yayat was the king of entire world, he has engaged his mind and five senses in enjoying material possession for 1,000 years. He was unable to be satisfied. So hanga tigel influence ani TS ne to महाराज असणे दवालू करतालो सुप्रीम कृष्णाल असणे भक्तू जाल्ले आणि असणे हांगा ययाती महाराज असणे जगत रूल करता करता वरी आपणाली हे इंद्र तृप्तींत लागलेलो आशिल्लो आणि जाल्यार वरी ताका ते सॅटिस्फॅक्शन मेळून जालें केन्ना आमी दवाल करतात पळय ताजे निमती असणे आमकां एक दिव्य अनुभूती जाता सो ताजे येजराक असणे आमकां हे मॅटेरियल सेन्स ग्रॅटिफिकेशन सगळे कसले सान दिसचे स्टार्ट जाता मागीर असणे महाराज हंगा सुखदेव गोस्वामी सांगतात की ओ महाराज परीक्षित ययाति was very much attached to woman. In due course of time, however, when disgusted with sexual enjoyment and its bad effects, he renounced this way of life and narrated the following story to his wife. हांगा एक विंगड तरेचे वार्तालाप जाता केन्ना तरी आमकां कस तरी सांगचेच उरता पळय युजली आमी सांगतात पळय अकस्मात चोरी करचे फाल्स उलोव नाका पण ते चोटाक सांगतात आमी फाल्स उलोव नाका फाल्स उलोव नाका फाल्स तेन्ना तांकां कसले अर्थ जाना जाल्यार असलें केन्ना आमी तांकां एक स्टोरी रुपान अशी अशें न्ही शेपर्ड आशिल्लो हांगा वूल्फ येता म्हण पदे पदे फाल्स सांगलो मागीर न्ही ताणी पटकने वूल्फ आयले एक दीस करेन वूल्फ आयले तो तेन्ना असले कोणूय ताका गांवाचे लोक हेल्प करचे कांय ना हे असे सोल्यूशन दिवा माते ओके पदे पदे फाल्स सांगल्यार असले चोडटाक असले चोडटाक माते पदे पदे फाल्स सांगल्यार असले लोक कोणूय हेल्प करचे केनात जो तांकां रमगनात हे माते देतात तशीच असणे हांगा ययातीन असणे आपल्या जीवनांत असणे सगळे एन्जॉय करून जाता तशी आणि ताका अर्थ जाल की हे घृणा येवच्यो स्टार्ट जाले
कसलो तो एन्जॉयमेंट समजता पळय तेजे निमती तेजे बॅड इफेक्ट्स ताका लायफान स्टार्ट जाले पळय ते ताका अर्थ जाले हांगा. तो सांगता मगेल प्रिये मगेले बायल हांवेस न्ही my dearly beloved wife, daughter of Shukracharya, in this world there was someone exactly like me. Please listen as I narrate this history of his life. By hearing about the life of such a householder, those who have retired from householder life always lament. While wandering in the forest, eating to satisfy his senses, he got. He got दारले गोट झालेलेच नाही. By chance approached a well in which he saw a she goat standing helplessly, having fallen into by influence of results of fruitive activities. हांगा ऍक्च्युली ताणी तो स्टोरी कोणाला सांगता सा ही गोट शी गोट म्हण ही गोट म्हण आपणा बगे सांगता सा आणि शी गोट म्हळ्याच न्ही देव्यानील बगे सांगता सा. सो तो सांगता सा ही गोट न्ही बाय म्हळ्यार दैव इच्छांत न्ही शी गोटा लेगीत राबले. शी गोट काय केले भाईन पडले आशिल्ले. So after planning how to get the she goat out of well, the lusty he goat dug up the earth as well on the well's edge with the point of his horn in such a way that she was able to come out easily. ती बाहेर काढले. मागीर न्ही आफ्टर व्हेरी बी जस्ट okay. When the she goat, who have very nice hips, got out of the well and saw the very handsome he goat, she desired to accept him as her husband. When she did so, many many other she goats also desired him as their husbands because he had very beautiful bodily structure and a nice mustache and beard and was expert in discharging semen and in art of sexual intercourse. Therefore, just as a person haunted by a ghost exhibits madness, the best of the he goats, attracted by many she goats, engaged in erotic activities and naturally forgot his real business of self-realization. सो कशी तिने ऍक्च्युली तिगेल्यांनी देवी आणि स्टोरी सांगता शी गोट मस्त चंद आशिल्ली पळोवचेक शी गोट म्हळ्यार बकरी बकरी मस्त चंद आशिल्ली पळोवचेक म्हण असणे बकरेन असणे तागे बरोबर बरे संबंध दवरले जाल्यार असणे तेगेले मस्त ताका पळोवन असणे बकरीक पळोवन असणे दादले बकरेक पळोवन असणे मस्त सगळे शी बोट मस्त सगळे गोट्स असणे ताका तगेले बॉडीली अप्रोच तगेले सौंदर्य पळोवन असणे दादले सौंदर्य पळोवन तगेले हे पळोवन तगे बरोबर संबंध दवरचे इच्छे करनासने ते लोक तगे बरोबर आशिल्लो वेन कोण कंचे शी गोट कोणी तिका पळेल पळय हे सगळे अफेअर्स दवरचे पळोवन असणे तिका टॉलरेट करचे जाणा आणि ती असणे घर सोडून गेले घर सोडून गेले अँड देअरफॉर हर हजबंड वॉज लस्टी शी लेफ्ट हिम अँड रिटर्न फॉर्मर मेंटेनर मग आपला हाऊस बापसू लेगी गेले म्हण शुक्रार सेम स्टोरी सांगत असतो ही गोट शी गोट नाव सांग आफ्टर बिंग व्हेरी सॉरी द ही गोट हू वॉज super subservient to his wife followed the she goat on the road and tried to his best to flatter her but could not pacify her. Then the she goat went to the residence of Brahmana who was the maintainer of another who was the maintainer of of another she goat, and that Brahmana angrily cut off the he goat's dangling spectacles. But as the he goat request, the Brahmana later rejoined by the mystic power of mystic yoga. So hang sang the she goat जो ते बाई ते शी गोट असणे रागांत असणे आपणाले ही गोटाक सोडून असणे ब्राह्मणाला गेले ते ब्राह्मणान असणे रागांत असणे ही गोटाल असणे योनी कट करून उडयले जाल्यार मागीर थोडे रिक्वेस्ट करून जाता ते ब्राह्मणान आनी अटॅच करले मिस्टीक पावरान म्हणून सांगून माय डियर वाईफ when the he goat had his testicle restored he enjoyed the she goat that he gotten from the well but although he continued to enjoy for many years even now he is not fully satisfied. ओ माय डिअर वाईफ विथ म्हणे हे दोघू लोकांना संबंध उरला वरी मनी जगतान मेनी इयर्स ताणी कसले मागले उरतात म्हाका थोडे वर्षा खातीर तुगेले यौवन दी म्हण आपणा चोटा कडेन मागले उरतात सगळे चोटा थोडे वर्स फ्यू इयर्स म्हण स्पेसिफिकली सांगतो जाल्यार न्ही ताका फ्यू इयर्स कितले 1000 इयर्स जाले म्हण ताका बरें गोचेल्ले
हे जगतात आम्ही आमकां भोगताना आम्ही कस तरी व्हिडिओ पळयताना न्ही एक 5 मिनिट पळोवया व्हिडिओ म्हणून बसल्यार न्ही 1 तास 2 तास कशी जाता गोत्त जाणा तशीच न्ही कस तरी आम्ही एन्जॉय करचे हातून लागल्यार न्ही कशी टायम आम्ही आमगे टायम कशी चोर वता म्हण आमकां गोंचना. ओके मागीर म्हळ्यार हांगा सांगता ओ ब्युटिफूल वायफ विथ फ्यू ब्युटिफूल आयब्रोज आय एम exactly like he could for I am so poor in intelligence that I am captivated by your beauty and have forgotten the real task of self realization. A person who is lusty cannot satisfy his mind even if he had everything in this world, including rice, barley, and other food, gold, animals, and women. Nothing can satisfy him. कसल्याक सॅटिस्फाय करचे जाणा आमकां कसल्याक म्हणा आमी हे जगताचे अंश नाही. ओके हे जगताचे आमी हे अंश नाही म्हण आमी आमी कशी म्हणा आमगे सोल आमकां आमी कसल्याक आमी पदे पदे भौतिक शरिराचे हातून लागतात म्हळ्यार आमकां कसली सॅटिस्फॅक्शन लागता आमी ते सॅटिस्फॅक्शन आमकां हरिनामा निमतीच मेळटात आणि आमी पटकने ते सॅटिस्फाय हरिना निमतीने आमी डिसीज आसात जेव्हा आमी रोगी जालात कशी एक शुगर केन ते नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शनान ते एक वर्स आसा तातूंत सांगता शुगर केन कशी एक जॉन्डिस आयिल्ले मनशाक न्ही शुगर केन पिताना टेस्टी लागना पे तशीच न्ही एक भौतिक शरीरांत पडलेले मनशाक भौतिक शरीरांत आशिल्ले मनशाक सॉरी भौतिक शरीराचे रोगान तसे म्हणजे स्पिरिच्युअल आध्यात्मिकाचे रुची लागना पटक नाही जाल्यार आमगेले आध्यात्मिक रुचेच आमगेले हेल्दी स्टेट ऑफ माइंड कशी एक जॉन्डिस कशी क्युअर जाल्या म्हणून जाता केन्ना शुगर केन ज्यूस पिवन जाल्यार तशे ते टेस्ट येता पळय शुगराचे तेन्ना ती क्युअर जाला म्हणाल तशीच न्ही हांगा आमी केन्ना हरिनाम घेतना आमकां रुची स्टार्ट जाता पळय तेन्ना आमी सॅटिस्फाय जाला म्हण ताचे अर्थ. As, as, butter, as supplying butter to fire does not diminish the fire, but instead increases it more and more to endure the stop lusty desire by continual enjoyment can never be successful. In fact, one must voluntarily cease from material desires. When a man is non-envious and does not desire ill fortune for anyone, he is equipped. For such a person, all direction appears happy. For those who are too attached to material enjoyment, sense gratification is very difficult to give up. Even when one is invalid because of old age, one cannot give up such desires for sense gratification. Therefore, one who actually desires happiness must give up such unsatisfied desires, which is called cause of all tribulation. भौतिक शरीराचे ह्याच्याचे भौतिक शरीरात मेळ्ळे आनंदाचेच न्ही आम्ही सोंड दिवका म्हण हांगा ययाती महाराज दिव्यानी महाराज सांगत दिव्यानी महाराणीक सांगता story through. One should not allow oneself to sit on the same seat even with the own mother, sister, or daughter, for the sense are so strong that even though one is very adjacent in knowledge, he may be attracted by sex. I have spent a full 1,000 years enjoying sense gratification, yet my desires to enjoy such pleasure increase daily. कशी त्याला तुपान तसं तुपाक त्याल घातलं तशी असते आमी योजना करतात थोडे आणि एन्जॉय करल्यार असणे आमकां एक पण सेन्स ग्रेटिफिकेशन जाल आणि सेन्स ग्रेटिफिकेशन केल्यार आमी एक दीस थकून आमी सोडून दितात तशी जाना कशी तुपाक तूप घालता रावल्यार असते दिवप वाजना विजना की तशीच असणे आमी कितले आमी एन्जॉय करल्यावर असणे जगतांत असणे आमकां फुरो जाना फुरो फील जाना म्हण हांगा सांगतात की एक हांगा ययाती महाराज सांगतात therefore I shall not give up all these desires and meditate thus therefore I shall now give up all these desires and meditate upon supreme personality of God free from free from the dualities of mental confusion and free from false prestige I shall wander into the forest with the animals. One who knows that material happiness, whether good or bad, in this life or in the next, or in this planet, on the heavenly planets, is temporary and useless, and that an intelligent person should not try to enjoy or even think of such thing, is knower of the self. Such a self-realized person knows quite well that material happiness, is the very cause of continued material existence and forgetful of one's own constitutional position.
Sukadev Goswami said, after speaking in this way to his wife Devyani, King Yayati, who was now free from all material desires, called his youngest son Puru. Puru kaponasne taka tageboro वापस आणि exchange करता. मागेले म्हातारपण म्हाका वापस दी आणि तू आणि तुगेले युथनेस तूच घे म्हणसने मागीर असने ययातीन असने आपणाले चोल्डान असने आपणाल राज्य वांटून असने पुरुक असने एम्परर बनवून यदूक असने यदूक एक राज्य दिव साऊथ दिवन मागीर तुर्वासूक वेस्ट दिवन नॉर्थ कोणाक ते दिवन अशी करून असने ताचे सगळ्याचे आडलिताचे अधिपती पुरुक बनेले एम्परर ऑफ द एंटायर वर्ल्ड. सो तशी करून असने तशी कर नसते तो वानप्रस्थ गेले. Having en- having enjoyed such a sense gratification for many years, King Parikshit King Parikshit Yayati was accustomed to it, but he gave it up entirely in a moment, just as a bird flies away from the nest as soon as its wing have grown. Because Yayati completely surrendered to the Supreme Personality of Godhead Vasudeva, he was free from all contamination of the material modes of nature. कशी एक पक्षी असणे एक ताका पंख आले तसे पटकने फ्लाय करचे स्टार्ट करते तसेच असणे ययाती महाराजाने इतले वर्षभर एक ताणी सेन्स ग्रॅटिफिकेशन जावं जड जावन अशी हॅबिट्स अनुसरण करून घेतले जाल्यार पटकने ताणी सोडून दिले. कसे जाले हे डबल कृपान कम्प्लीटली त्यांनी आपणाले कृष्णाक असणे आपण अर्पण करून आपणाले हे भौतिक तीन गुणाचे बाहेर पडचे त्यांनी फुल प्रयत्न करले. बिकॉज ऑफ हिज सेल्फ रियलायझेशन ही वॉज एबल टू फिक्स हिज माइंड अपॉन द ट्रान्सडेंस अँड परब्रह्मन ऑफ वसुदेवा अँड दस हिज अल्टिमेटली अचीव्ड द पोझिशन ऑफ असोसिएट ऑफ द लॉ. म्हणून हांगा पटकने त्यांनी तगेले. वेन देवयानी हर्ड हे सगळे स्टोरी असणे हे सगळे हे ययातील स्टोरी जाले जाल्यार देवयान कशी हे ऐकले पळय स्टोरी ती काय अर्थ जाली की तिल गोवान असणे एक हास्य रितीन तसने कितले व्हड पोझिशन कितले व्हड अर्थपूर्ण message दिला. Kasi thereafter Devyani, the daughter of Sukracharya, understood that the material association of husband, friends, and relative is like association of in a hotel full of tourists. The relationship of the society, friendship, and love are created by the Maya of the Supreme Personality of Godhead, exactly as in dreams. By the grace of Krishna, Devyani gave up her imaginary position of the material world, completely fixing her mind upon Krishna. She achieved the liberation from gross and subtle bodies. O Lord Vasudeva, O Supreme Personality of Godhead, you are the creator of entire cosmic manifestation. You live as a super soul in everyone's heart and are smaller than the smallest, yet you are greater than the greatest and all pervading. You appear completely silent, having nothing to do, but this is to your all pervading nature and your fullness is in all opulence. I therefore offer my respectful obeisance unto you, man. Sukadev Goswami. कृष्णाक सांगतात आणि हे स्टोरी हंगांतून मी अर्थ करूं की ययाती महाराजान इतके सगळे अनबॉक्सिंग करून जालें तशी ताका ते एक विंगड रियलायझेशन आयलें आणि देवयानी महाराणी कसने कशी स्वप्नांत आमी कशी राबतात पळय तशीच असणे आमगे मन गेले तसले हे सगळे संबंध गेले. स्वप्नाच्यान कशी भायर पडतात पळय तसे आमी हे मन गेले तशेंच आमगेले सगळे इतले आमी एस्पेशली लेडीज जेन्ना आमी मन पूर्त सगळे करतात तुमी कसले कलर असणे मनपूर्त करतात आमी आमगेले इमोशनल अटॅचमेंट चड उरता दादल्यांनी असले चड जावन लॉजिकल रिजनिंग उरता आमगेले सगळे इमोशनल उरता. सो आमी करचे मन एकले दुसऱ्याक हेल्प करला वरी मन पूर्त करतात आणि आमगे संबंध गोवा बरोबर फ्रेंड्सा बरोबर चड जावन कंप्लीट फुल हार्टेड उरता. तसले तिने अर्थ करून घेवन असणे हांगा तसे सांगतात आणि हांगा सुखदेव गोस्वामी हे स्लायडान सांगतात की तुम्ही हांगा सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड you are the creator of entire cosmic manifestation. You live in super as a super soul. आमगेल हृदयान तसले तुम्ही परमात्मा जावन आसात आणि परमात्मा सोलाचे सायज कितले जा 1/10,000 ऑफ द हेअर टिपाचे ताजेकिंत सान जावन असणे आमगे तागे हृदयांचे हृदय जावन सॉरी सोलाचे हृदय जावन असणे
परमात्मा राबतात आमगे बरोबर. सो ये सानान सान असा आणि ज्याला वरी तुम्ही ग्रेट ऑन ग्रेट असतात म्हणून न्ही आम्ही हे सांगताच नाही. तुमका नमस्कार करता आणि कम्प्लिटली सायलेंट जाऊनच नाही हे जगत चलत असत तुम्ही म्हण तुमका मी बारंबार नमन करता म्हणच नाही सुखदेव गोस्वामी सांगतात. हे जे निमती असणे भागवत पर्वाचे एक अवतरण असणे हे सांगतात. हे कन्क्लूड करला की हे चॅप्टर कशी एक तूप घातल्यावर असणे फायर डिमिनिशन फायर म्हळ्यार तुपान उजवून तसनी तूप घालतर आपल्यावर असणे फायर कशी येतर आपते पळय तशीच असणी आम्ही भौतिक अनुभव भौतिक सेन्स ग्रॅटिफिकेशनात लागला जेव्हा इंद्र तृप्तीन लागल्यार असणे केन्ना आम्ही त्याच्यान भायर पडचे जाणार केन्ना आम्ही वचचे जाणार. सो material pleasure remains attractive only till one truly realizes the futility. एक पण तसने आमका भागवताचे रुची लागली नाही हे जगताचे रुची आमका कसले दिसून येईल. आणि द भागवतम प्रेझेंट्स द स्टोरी हांगा एक वॉर्निंग दिला हांगा पुरुरवा जाऊ येयाती पुरुरवाला मी स्टोरी ऐकला लास्ट क्लास येयाती जाऊ इंद्रदवाला मी सगळी स्टोरी ऐकतात. त्याला आम्ही हे ऐकून घेऊ की ती मस्त सगळे बरें तसनी एक दोन चूक करतात जाल्यार असणे आम्ही आम्ही तांग्याकिंत तांगेल पोझिशनाकिंत आम्ही पोझिशन मस्त सान आसा जाल्यार असणे who are afflicted with. The Bhagavatam presents the stories of great persons who are afflicted with lower tendencies like lust, anger, and pride to give up as a casual note and in front of the dangers of such qualities. One must learn what not to do from the activities of such personality. कसला मी कर नाही तंगेल हे स्टोरीज ऐकून आम्ही अर्थ करून घेऊ कारण वी शुड नॉट डिसरिस्पेक्ट आम्ही कंचे अंतून तसने ययाति महाराज जो इंद्र दवार जो पुरुरवा जो कोणी शास्त्रांत असणे दवाल शरण घेतलेले लोकांक असणे आम्ही केन्ना डिसरिस्पेक्ट करणे म्हणून सांगला. अनड्युली criticize or offend them knowing that ultimately they have taken shelter of Lord Krishna and perfected their lives. आता इंद्र दवाल असणे इतलं होड पोझिशन असा जाल्यार असणे तो ते किती हजार मस्त सेवे करत असत. तसले म्हळ्यार ती बेसिकली इन दवाल कोण कोण भक्त असतात पळय ती तांकां देवांतच न्ही हे करला ओके तांकां देवाले हातूंत देव लोक म्हण आमी पुजे करतात ताचे तांगे बगे कसले वायट उलोवं नाका म्हण ऑथर लोक सांगतात. ते सांगून हांव हे एंड करता. मस्त व्हड